दर्शक मन बोलथे, मतलब कि तो धनेश ठीक से बात नहीं करे, मतलब भाव नहीं दे, ऐसे टाइप के आदमी कमेंट करथे, ओला लेके का कहना चाहत हा आप? अब देख गा, ओला इतना ज़्यादा भार रहिथे ओला, सुत के उठना, उठे के बाद फिर वो कंटेंट ढूंढना, फिर कंटेंट ढूंढे के बाद फिर मोला फोन करथे वो हा, "उठ ना यार, निपोर कतेक टाइम ले सुता सकते हैं, यहाँ कंटेंट मिल गया, अब लोकेशन ढूंढना है।" तो लोकेशन ढूंढथे, हैं, ओकर बाद फिर सब संगी साथी मन ल सकेलना, ओकर कैमरा वाला टेंशन, कैमरा वाला ला खोज कहाँ है, कैसे, ओला फिर जगाथे, वो पूरा मतलब सब चीज़ के टेंशन रहिथे। अब शूट होवत हे तो शूट होवत हे, ओला एंगल लगाना कति जान ले तो वही टेंशन, अउ ओला तोर मतलब कहानी का है, तोला ये बोलना है, तोला ये काबर बोलत हस यार, ये चीज़ बोलना, ये टेंशन, ओला सब चीज़ के टेंशन रहिथे ओला। अउ वही टेंशन के बीच में कोनो आगे शूटिंग वूटिंग चलत हे, कोनो बोलत ले न भैया तो फोटो खिंचा दे, फोटो खिंचाओ भाई, 10 मिनट तो रुक जा यार, थोड़ा देर टेकला निपटान दे। फिर आदमी ओला ना एडिटेड है, घमंडी है, ये बोलथे। तो आदमी सबो चीज़ ला ओकर भार में हवय, एडिटिंग भी उही से करथे, तो सब चीज़ ला करथे भाई, थोड़ा उल रिलैक्स होन दे। वो बोलत भी है, टेक के बाद कर लेबे। तब ओमे भी मतलब आदमी घमंडी समझथे, वो मतलब मैं सोचता हूँ कि वो वैसे नहीं करना चाहिए आदमी ला। और ये हमन अभी ट्रेलर देखेन आप मन के फिल्म का के लोक परलोक के, लेकिन एमे जो जैसे कि आदमी उम्मीद है लोक परलोक से के यमराज वाला फीलिंग आई जथे। अब इतना पिक्चर देख रहे ना हमन हिंदी उंदी के, तो लेकिन ये फिल्म में हमन ला आज तो ट्रेलर में ना तो कुछ देखे नहीं मिली झलक, तो आदमी मन के निगेटिव कमेंट आथे, मतलब थोड़ा उटपुटांग टाइप से बोलत कि भाई पिक्चर जेकर नाम से बना हो, हमन ला देखे नहीं मिलत हे, कैसे बना हो, काला देखे ल जाबो हमन, ऐसे कहा थे। होगा। एकर बारे में बताते हो आप मन। ये पिक्चर ऐसे है, हमर तीनों झन के हाफ टाइम है पिक्चर के, और पिक्चर के हाफ टाइम है तनी यमराज और चित्रगुप्त के। अच्छा। तो ओला सस्पेंड रखे गए है और हमला थोकन आगू में ला खड़ा कर दे हैं। हाँ, वैसे हरे बात है। और फिल्म की शूटिंग जैसे कि आप मन के सब कितना दिन का टोटल फिल्म की शूटिंग है? ये हा टोटल महीना डेढ़ महीना के से। डेढ़ महीना की शूटिंग रही। डेढ़ महीने के। डेढ़ महीना के से। और ये में आप मन के आराधना भी साथ में नजर आत, फिर आप मन चारों कोई आत हो। हाँ, चारों कोई। तो आराधना के बारे में बताते हो आप मन, कैसे रहिस ओकर एक्टिंग वेक्टिंग, अब धनेश के साथ जोड़ी कैसे जमत हे? वो आराधना हा तो एक नंबर एक्टिंग करथे। और मैं कहता हूँ 18 साल के है लइका हा, और उतना ज़बरदस्त मतलब वो एक्टिंग करथे, गाना में डांस करना और मतलब अपन एक्टिंग करना बहुत अच्छे से मतलब करथे वो हा। और मैं ओकर एक्टिंग, ओकर गाना, डांस वांस देखता हूँ, बहुत खुश रहता हूँ। वो लइका है वो हा, तो लइका से कहता हूँ ओला। तो आप मन के धनेश सन पहली मुलाकात कब होइस दोनों कोई के? हमर मन के गुपचुप दुकान में। अलग अलग हो। अलग अलग होइसे। मतलब मोर कहा था, ए धनेश और एकर, एमन तो पहली के मिल गे रहिसे। हाँ। मैं हा बाद में मिले हूँ, तो मतलब दोनों झन, तीनों झन मतलब मैं गुपचुप दुकान में मिले हूँ। अच्छा। हाँ। अभी कॉमेडी वीडियो में जैसे अपन काम करते हो, तो एक वीडियो शूट करे में के दिन लग जाथे आप मन ला? हमन ला एक छोटे से वीडियो का शूट करथन, मतलब 1 डेढ़ मिनट, 2 मिनट के, तो दिन भर लग जाथे। और हो सकथे वहाँ डेढ़ दिन, 2 दिन भी लग जाथे। वीडियो ऊपर रहिथे वहाँ। अगला सवाल काका से। तो संगवारी, जैसे हमर काका अउ सेवक के खास इंटरव्यू आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके बताओ। और आप मन के पिक्चर का बाद जनता मन से आप मन का अपील करना चाहते हो? हमर मन के फिल्म आथे 7 अगस्त के लोक परलोक। तो ये रहिस संगवारी हो काका अउ सेवक हमर साथ में, जेकर फिल्म ला आप मन देखू 7 अगस्त के, और एकर धमाकेदार इंटरव्यू हमर चैनल में मिलही आप मन ला। तो हमर चैनल ला लाइक शेयर सब्सक्राइब कर लो, और काका मन ला प्यार दुलार दो भैया। 7 अगस्त के मिलबो टाकिज में। जय जोहार।